मैया। कर दीहा जोगिया के दान हे माँ। ये घरिये हर सत मैया है। ये जोगिया है रगिया बसाला छा। आहे जोगिया रगिया बसला छा। किया है मैया, किया है धर्मात्मा। अटकारी नदिया के पतर जोगिया का दाना हो। हे श्रोता समाज, आय लागे एक हमार दरवाजा पर जोगी महात्मा आयल है। एक सवेर से श्री राम के नारा लगावैये से नहीं तो सलखी नौरी के आवाज लगावे छियै कि गे नौरी जल्दी से भिक्षा लेके आ जोगी जी के दया हो। आगे कहाँ गेले किया न भाईले। सौलखी के माँ ओरिया दुलारिया। आई दुलारी के माता के माता नदनी कनैया। आई है दुलारी के माता के नजदी कहो ना। आगे बार देवी लगनौ न सौलखी। आगे बार देवी लगनौ सौलखिया। आजुला गालौगे रागा के भामा नमये। किया के सोलखिया आई है बेटी रानी माँ नजदी कहो राव। आगे जाना दिशा आई है दुलरिया। अपनों के तू वरिया पाई है। आगे अपनों के तू वरिया पाई है। अब जाला नजदी कन हो राम। आई हसौलाठी के रानी माँ के नजदीक कन्हैया राम। अइहे दुलारी के रानी माँ नजदी। कतऽ रही गे? घर में रहिए। एते काल से चिकरड़ियो की करे रही? पता न, घर में आवे छै, सुतल सुत गेलो रहे। उ कहाँ चौ गे सोलखी दा, कहाँ चौ? आवे छै। जल्दी से बजा। आय लागे यो अपना दरवाजा पर जोगी महात्मा आइले की। से तू केना जानली? सवेरे से सरंगी सितार के आवाज अपना दरवाजा से आबैया। कहाँ? सुनी रे, एके कतर ही तोहर के एक बार की माँ। हाँ? रोटी सब्जी बनावे रही हो, पनियार सब जगह। रोटी सब्जी बनावे रही? हाँ। आय लागे छो को अपना दरवाजा पर जोगी महात्मा बैसल ये। ओकरो खिला देबो की? खिलै है ले, आवाज सुनही ले, सरंगी सितार के आवाज छै दरवाजा से। ई गांव में ढेरी के गाय भैंस पोसै छै, गोबर उठेतो ना। आगे पहले तो तोरा की कहै छौ से नहीं बुझलही? की? जोगी जी एक सवेर से अपना दरवाजा पर बैसल है, जाके ओकरा भिक्षा दे दहो। भिक्षा देबो? हाँ। ठीके छै, एकरा समझा दही। गे एते आ। आवाज सुनही अपना दरवाजा से सरंगी सितार के आबैये। कहाँ बाजैये? हाँ। हाँ, जल्दी से चारों बहन जो आ जोगी जी के भिक्षा दे दी हो। हाँ। ठीक आ छै। जल्दी से चले हो, जल्दी जो। आ सुलखी नवरिया है, सुलखी नवरिया है, आज जाइए अपना है दुआर। सुलखी नवरिया है, आज जाइए अपना दुआर। नवरिया है, आज जाइए अपना दुआर। सुलखी दुनिया है, आज जाइए अपना दुआर। एक धप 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 सारा अपना दे देसा। एक धापा दतिये देवे अपने दे दोसर। एक धापा धप चलती अपना दे देसा। एक धापा धप चलती अपने दे दोसर। एक धापा जुमला नल तुम अपना दुआर। सुलखी नवरिया के झुक गलिया आपा। नवरिया है, झूमी है अपनो है दुआर। सुलखी नवरिया है, झुक गलिया आपा दुआर। सुखी नवरिया है, आज जुमला अपनो है दुआर। सुलखी नवरिया है, आज जुमला आपा। बाबा, बाबा। हाँ बच्चा। गोर लागै छी। खुश रहो। प्रणाम करै छियै बाबा। खुश रहो बच्चा। नमस्ते करे छियो। खुश रहो। नमन करै छियै बाबा। खुश रहो, खुश रहो। बाबा। हाँ बच्चिया। ई कोन चीज छियै? देखा बच्चा। हाँ। ई हमर सरंगी छियै। बाबा, एहि झोला में की सब? आ बेचारी कुदरे पुरान झोली में टांगल या। ई लकड़ी कोन कोन चीज छियै बाबा हो लकड़ी टांगने छ? हे बचिया, ई लकड़ी नहीं छियै, ई सरंगी छियै। ई कोन चीज छियै? ई समपापड़ी खाय वाला केस छियै। आह बेचारी, कथी ला जोगी बैरागी के कथी ला तू चारों सहेली मजाक उड़ा रहल है यार। कथी ले जोगी बाबा के मजा? हमे की कहै छै से बतबा। बोला ने। ई जे समपापड़ी खाय वाला लागे छै, टाट में खसने रहे ई बाल। आ हमरा आर के सीधा सीधा छै, तोरा ले ई पहाड़पुर में कोन पुर? शैम्पूल नहीं मिले रहे की? एगे कोन पुर करी? बचिया हे, पहाड़पुर हो। हमरा तऽ सुनाइ देलक पकड़। ना ना, पहाड़पुर में शैम्पूल एकरा खातिर नहीं मिले रहे। जोगी महात्मा के मजाक करे, ई सब बात नहीं कहिया। हे बेचारी, हम जोगी बैरागी छी, कोनो कम्पनी में नहीं जाइ छियै जे हमरा पास पैसा रहते और शैम्पूल खरीदबे। ई कोन गुदरी भटिया हटिया पर से उठा के लावला है तू? बेचारी हे, लेकिन एगो बात जाने छ जोगी बाबा? दूर से गप करा, दूर से बात करा, दूर से जवाब करा। दूर से बात कर, ई सब बात नहीं कही, लेकिन यो ए, मास्टर जोगी साहब बाबा सुने ना। हाँ? हमरा नहीं कहिए से बुढ़िया से हमरा आ गईया। ना ना, दरकार हो है। हे यौ जोगी बाबा। आ जोगी बाबा कहै छै कि की कहै छै, हमहूँ बुझै छियै। अहाँ तऽ बुझबे करै छियै, अहाँ के गाल किया चटकल या? बेचारी है, हे गे, नहीं जाने छी, दुख विपद पर ले ले खाय बिना एहना भए रहल। नहीं नहीं, दुख विपद पड़े छै। सुना ने। फेर देख। ए, एगे झगड़ा कर ले झगड़ा, हम आबै छौ बड़की तक बोला के। लिपस्टिक सब हम सब लगबै छियै, तू लिपस्टिक लगा के ठोर किया लाल करने छ जोगी बाबा? बेचारी, हाँ। लिपस्टिक तू लगबै छ। हाँ और अगर तोरा भगवान बुद्धि देलक तो जाने छ दुनिया संसार में शीशा चल रही है। की हो? जाके तो अपना ठोर के देख, अपना होठ के देख, आ जोगी के होठ के देख, बिल्कुल लागे छै। जाने छ कोन चीज के लिए? कोन चीज के लिए? नदी किनार में अगर कोनो गाय माल मर जाइए, अगर कोनो चमार भाई ओकरा खा ले छै। ए, उल्टा सीधा नहीं बोलियो। आया तऽ हम पक्का कहबो बड़की भाई के, आय झगड़ा क्या ले। हम जितने सीधा जोगी छी उतने टेढ़ो छी। अगर शराब दे देलिए, तोर जवानी झड़ भसम भए जाय, त ई जवानी कोनो काम के नहीं हे रहता। हे, रुक हे बाबा, रुक। हे गे पागल छी, शराब दादा तो जेलिए जेलिए। अच्छा ठीक है, जे शराब देतै ने। हे जोगिया समा जा कान करिया, हे सखिया, हे सा हे लिस सुनिया, किया है बेचारी है। आहा जय हो। अत सुनी ये मलिया बेचारी है, जोगिया बचा आप सुनी ए बलिया नजरिया जोगिया के मां जन्म। हे जोगिया, हे सा रापत देतने। हाँ जोगी बाबा। हे दुनिया में केयो छाड़ा बोन करता। हे दुनिया में कोहे छाड़ता। किया है बेचारी है। अतराजू बिना देता ये बदला, जोगिया छाड़ा बना हो राम। ओही। बाबा। हाँ बेचारी। बैठो बैठो ने। रौदा में बैठा न लागे छै तोरा, ठंडा लागे छै। देख दे। एगे पहले हमरा देखेबे।